नमस्कार दर्शकों, जय कांग्रेस में आपका स्वागत है। इस समय हम लोग लाइव जुड़ रहे हैं चाय बागान क्षेत्र से, जहाँ पे चाय संघ द्वारा तृणमूल उम्मीदवार, कालचीनी क्षेत्र के उम्मीदवार वीरेंद्र बारा उरांव को भव्य स्वागत इस समय किया जा रहा है। वंदे मातरम, वंदे मातरम। गला खुलकर बीच में और दो वोट। आई। आइज हमी के बीच में टीएमसी के उम्मीदवार हमार श्रीमान वीरेंद्र बारा उरांव जी कालचीनी चाय बागान में हमी के जे लेबर मन है, उमन संगे मुलाकात करे कर लागे नालाय। बहुत बार कोशिश कर लाए, बहुत कुछ जरूरी काम के कारण नहीं आवे सकला। तीन बार हमी के ट्राई रहे, तीन बार ट्राई करे कर बाद में नहीं आवे सकला, लेकिन लास्ट आवर में तोरे मन से मुलाकात करे के लेकिन खुद एक तो समय लेके आलाय आए। और जोन तरीका से कालचीन चाय बागान के हमी के श्रमिक मने दादा के इतना प्यार दिलाय, सम्मान दिलाय, उकर स्वागत करलाय, उकर लेके तहे दिल से धन्यवाद। मोए हमी के बीच में ओम दा है, ओम दा के तनुकुन बात करके वीरेंद्र दा के देवे के लेकिन कहत हूं। धन्यवाद शंकर जी, हमारे अंचल प्रेसिडेंट। आज हमारे कालचीनी बागान गदगद हो गलक। हमरे ऐसा व्यक्ति के यहाँ पाली जे सब जिनिस लेकिन सब समय लेबर के प्रति चिंताधारा करेला, बागान के प्रति चिंताधारा करेला, साधारण आदमी के प्रति चिंताधारा करेला। आज जे सुख सुविधा, आगे भी लीडर बन रहा है, लेकिन वो लीडर मन का करत रहे जे आपत तक सीमित रह जात रहे, विधानसभा लोकसभा में बात नहीं उठात रहे, ना ही शीर्ष नेतृत्व के सामने में बात उठात रहा है। हमार लीडरशिप ऐसा है, वीरेंद्र बारा जी, प्रकाश सिंह बड़ाक जी, गंगा शर्मा जी, ये मैंने डायरेक्ट दीदी से बात करना, लेबर के प्रति मैंने बातचीत करना और लेबर के सुख सुविधा के देवा में सक्षम है। इसलिए हमरे सब कालचीनी बगान पर से हुए कि आशीर्वाद दो कि भाई एमएलए बन के आओ और मिनिस्टर बनो, ताकि हमारे कालचीनी बगान के भी सुधराए दो और यहाँ का बगान का जितना समस्या बना है से समाधान हो जाओ। ये हमने शुभकामना करीला भाई के और भाई के अपन सम्मुख द्वारा दुख बात रखने अनुरोध जनाती। धन्यवाद। उपस्थित हमने के अंतर चेयरमैन प्रेसिडेंट से लेकर हमने के trade union central leader से लेकर ब्रांच लीडर सहित हमने के ऑब्जर्वर से लेकर बूथ स्तरीय जितना भी लीडर और साथ में हमने के कालचीनी चाय बागान के जितना भी माई बहन श्रमिक गण मन है, सबके मैं हार्दिक अभिनंदन, नमस्कार, जय जोहार, जय गोरखा, जय बांग्ला, हार्दिक अभिनंदन जनाता। सबसे पहले तो हमने के जाने के लगे कि ये जो विधानसभा वोट है, ये वोट से का ले का हुई और हमने वोट का ले दो। प्रत्येक आदमी के मन में है, चाहे अपन आदमी हो चाहे पराया हो, हमने वोट दो का ले और ये विधायक या एमएलए के द्वारा हमने कर का है सके सोचल के मैं सबसे पहले का यह जनाबो कि मोके काले वोट देवा। और भी प्रार्थी है, बीजेपी के प्रार्थी है, कांग्रेस के रहे, आरएसपी के रहे और भी है, तो मुख्य काले वोट देवा। सबसे पहले कहा वो कि हमने वह पार्टी से बैनर तले में खड़ा हूं, जे बैनर तले पिछले 5 साल तक उकर माने एमएलए ना थे, यानी कि टीएमसी के एमएलए कालचिनी ब्लॉक में 5 साल से ना थे और पिछले 2019 और 2024 में लोकसभा के संसद भी ना थे। फिर भी कालचिनी में, कालचिनी ब्लॉक के अंतर्गत 300 करोड़ से ऊपर काम किए। ये हमने कर ममता दीदी 300 करोड़ से ऊपर कही और जो विगत 15 साल पहले भी सरकार रहे और एखन भी सरकार है। 15 साल पहले 15 साल पहले भी सरकार रहे, एक तो एकदम दिल से, हृदय से, अगर कोई दूसरा भी पार्टी करे तो उससे से कहा बात। 15 साल पहले आज जैसन लक्ष्मी भंडार मिले 1500 1700 का, सही ने सिगरी 15 रुपये तक मिलत रहे। कॉन्फ्रेंस के सरकार में मिलत रहे? देखो, कभी के नहीं मिलत रहे। हमने जे माए बहन है, उमन कर बच्चा बच्ची मन के, छुआ मन के जब पढ़ात रहे क्लास 4 तक तो सब सरकारी हिसाब से सब कुछ मिलत रहे। क्लास 5 में ज्वाइन करे के बाद 240 रुपए में तो एडमिशन कर देते रही। लेकिन किताब किने के लिए और ड्रेस किने के लिए सोचे के पड़त रहे। फिर क्लास 10 पास करे के बाद जो 11 में पढ़त रहे, वो मन कर लगी किताब किने को, ड्रेस किने को बहुत सोचत रहे। हालांकि उस समय जे छोड़ा मन रहे, जे छोड़ा मन रहे या तोने मन जे मन पढ़त रहा, से मन देखबा माध्यमिक पास करे के बाद 11 में जैसा नहीं ज्वाइन करत रहे, तो मन का करत रहे, जे मने 11 पास करके 12 में जा रहे हैं, से मन जोगाजोग करत रहे कि तोर संग किताब है, मुझे आधा दाम में देवे ऐसी कहत रहे। मैं खुद कह रहा हूँ, बहुत कोई कह रहे आधा दाम में किने रहे। हमने आधा दाम में काले के हमने के किताब किने कर पैसा नहीं रहे। और इस दूर दराज से जो केहू रायमटन से, कोई चिंचुला से, केहू रंगामाटी से, कहाँ से स्कूल तक जाए के लिए कोई साइकिल की व्यवस्था नहीं रहे आज से 15 साल पहले। आज सिर्फ वही 15 साल, मैंने 2011 के बाद जो सरकार आला, आज देखा सब कुछ। आज माई बहन के अकाउंट में 1500, 1700 रुपए के मिले, जबकि बमफ्रंट की सरकार में भी सरकार रहे, लेकिन आज ममता दीदी देवत है सब तरह से। आज घर में केवल अचानक मेहमान आ गला तो बूढ़ा के इंतजार करे के नहीं पड़ते या बाप के इंतजार करे के नहीं पड़ते कि वो पैसा देवी तब मैं जाके कोनो सामान किन के मोर मेहमान के दिया भूषण ना के। आज कोई छुआ मन के दूध करे के लगे सोचे के नहीं पड़ते। अगर एक पुआ करके भी दूध करो, अगर 80, 60 रुपए किलो है, 15 रुपए करके एक महीना कर कितना लागत है? 60, 15 रुपया इंटू एक महीना कर 450, 500 रुपया। तो आज चिंता करे के नहीं पड़ते, लक्ष्मी भंडार के पैसा से निकला के वहां देवा थी। आज अगर केकरो ट्यूशन पढ़ाए पढ़ाते छुआ के अगर 500 रुपये महीना फीस है, वो भी चिंता करके नहीं पड़ते। आज अगर गैस के पैसा जे 400 गैस रहे कांग्रेस का समय में, जे बीजेपी हल्ला कर रहे 400 रुपया महंगाई हुई, महंगाई हुई, आज वही महंगाई 1100 रुपये है। 1100 रुपये अगर गैस भरे के लिए भी लक्ष्मी लक्ष्मी भंडार के पैसा से निकला। यानी दीदी 15 साल के भीतरे चाय श्रमिक के लगे और बहुत सारा आदमी मन के लगे, बस्ती के लगे और हमने के पश्चिम बंगाल के आदमी के लगे, महिला हेके कह के महिला के स्वावलंब बनाए के लगे, अपन पैर में खड़ा के लगे कुछ ना कुछ मदद करे पड़त रहे। नहीं तो आगे का करत रहे? बाप टांगत रहे अपन कुर्ता के दूरा में या पैंट के दूरा में, वहां से 20 रुपया, 30 रुपये निकाल रहे, चुपचाप से नहीं जानो के लिए। इस करके महीना भर में वो मैंने 300, 400 जमा करत रहे और जब बाप के या अपन पति के जब जरूरत पड़त रहे, पैसा के देवत रहे। आज दूसरा कार्यक्रम के कम से कम 1500, 1700 मिलत है, राज्य सरकार करे के। और सबसे बड़का बात का है, 67 रुपया हाजरी, 8 आना, 67 रुपया 8 आना हाजिरी रहे। हर बम के समय में हर 3 साल में सिर्फ 1.5 रुपया बढ़त रहे। वो 1.5 रुपया मैंने प्रत्येक साल 8 आना, 8 आना बढ़त रहे। आज अगर बमफ्रंट होता तो 15 साल, एखान अगर 15 साल में 7.5 रुपया बढ़ता, यानी कि 68 रुपया 8 आना और 7.5 रुपया 75 रुपया होता। आज दीदी तो करत है और जून जुलाई जुलाई महीना से ये 250 रुपया बढ़ के 300 रुपया हुआ थे। ये भी हमने के राज्य सरकार कर थे। तो एक बात हमेशा याद रखबा कि महिला जब जब जे भी अगर पुरुष वर्ग कर मंत्री होएला, प्रधान मुख्यमंत्री, तो पुरुष कर लगी ज्यादा सोचल और महिला कर मुख्यमंत्री है तो मैं आज महिला महिला कर मुख्यमंत्री हो है और महिला बहुत गरीब घर से उठ के ममता बनर्जी आज वो जगह पहुंचे से चलते गरीब घर कर महिला मन कर लगी सोचा थे और कुछ ना कुछ करे के लिए। आज बहुत सारा प्रकल्प है, चाहे लक्ष्मी भंडार हो, चाहे सबूत साथी हो, कन्याश्री हो, चाहे युवा साथी हो, इस सब तरह तरह के स्कीम हमने कर महिला कर मन कर लगे करे के लिए। से चलते ई बैनर के तले में खड़ा हो, जे दीदी उकर जेकर एमएलए ना के, एमपी ना के, फिर भी 300 करोड़ कर काम कई रे कई के मुके कहा, तो से चलते मुके वोट देवा, ताकि आवे गला दिन में दीदी के सरकार के साथ में मैं ताल से ताल मिलाई के कालचिनी ब्लॉक के अंतर्गत, कालचिनी असेंबली के अंतर्गत जहां जहां काम नहीं हुए, एक विधायक के काम जो करे रहे, वो काम नहीं कह रहे, वो काम को मैं पूरा कर सकूं। साथ ही साथ दीदी के काले जरूरी है। दीदी आज कितना कहीं ही हमने के कोई मुस्लिम हो सकेल, कोई क्रिश्चियन हो सकेल, कोई हिंदू, ये जगह से खड़ा है। हमने आज दीदी कर सरकार नहीं रही कि बीजेपी कर सरकार रहता तो मुस्लिम हिंदू के देख नहीं सकता, हिंदू मुस्लिम के देख नहीं सकता, क्रिश्चियन क्रिश्चियन मन सीसन होता, लेकिन दीदी कर सरकार में को भेदभाव ना के। ये भेदभाव ना के से सबसे बड़ा उदाहरण है कि प्रत्येक के अकाउंट में 1500, 1700 घुसा। आज देखा 300 रुपया, 3000 रुपया कर फॉर्म फिलअप करवा है कि मैंने बीजेपी वाला ये वाला फॉर्म फिलअप करा थे, काला करा थे? ये कहा थे कि मोर सरकार बनी हुई थी एकर, लेकिन जे फॉर्म फिलअप कराते हो सकल वो फॉर्म फिलअप करला डबल पैसा नहीं ढोके हो सकल। वो फॉर्म फिलअप कर कारण से जे हमने के लक्ष्मी भंडार वो अगर कैद गला पहले ओकर रिस्क के लिए आज जमा कर रहा, लेकिन जेके वृद्धा पेंशन मिले, उके विधवा पेंशन नहीं मिले। फिर। वृद्धा और विधवा एक संगे मिले? दुयो में से एक ठो मिले। आज एक तो सरकारी सुविधा मिली तो दूसरा नहीं मिली। आज से चलते फॉर्म फिलअप करे से पहले सोचबा कि वो फॉर्म फिलअप करने से हमारा फायदा है कि नहीं। खाली कि ये मैंने खाली इसने प्रत्येक इलेक्शन के आगे को फॉर्म दे देवन जाएंगे, फिलअप करा और फिलअप करके अपन वोट बैंक बनाने की कोशिश करें, लेकिन इस आज तक नहीं है। दिल्ली में वादा कर रहे हैं, दिल्ली में आज तक 1 रुपया नहीं दे। से चलते इस चीज के चिंता करे के है। दीदी कर वोट है गई ये पंचायत समिति, जिला परिषद, प्रधान या हमने कर प्रधान ऑफिस करना है, ये डायरेक्ट दीदी के रहते। दीदी कर चुनाव है, दीदी के चौथा बार मुख्यमंत्री बनाए गए ताकि महिला के जे आज लक्ष्मी भंडार मिला था, आने वाला दिन में और मिलो, अच्छा मिलो। से चलते हमने कर ई दीदी कर सरकार के लाने का है और दीदी ही हमारे लगे सब कुछ करी। मैं ज्यादा नहीं कहबो। मोर एकर बाद और सात आठ गो और मीटिंग है। यहाँ से मोके हेमिल्टन रैली है, ओकर बाद निंदाबाड़ी है, ऐसा बहुत सारा मीटिंग है। अंतिम समय में आलो से चलते बहुत हृदय से मैं सबसे क्षमा मांगन, काले कि दूजी बेर कैंसिल हो गया, तीसरा बार के मीटिंग होला हुआ थे और रौरे मनकर जे प्यार आशीर्वाद खाता के रूप में मिलला, मुझे बहुत बहुत धन्यवाद जाना था। और रौरे मनकर साथ में आए, कभी भी चाय बागान के कोई आंदोलन भड़काए क्यों भी सके, सॉल्व कर नहीं सके, लेकिन भड़काए के छोड़ दें, सॉल्व करे। अगर कोई सॉल्व करे चाय बागान के विषय में तो हमने कर माननीय दीदी ही करी। तो इतना कहते हुए मैं अपन वक्तव्य अंत करके लगी। उकर से पहले 23 तारीख के, आज हो गया 20, कल 21 तारीख के 5 बजे सब चुनाव बंद हो गई है, प्रचार बंद हुआ थे। से चलते हमने के ये 3 दिन अच्छा से खटो, घर घर जाप और ई बेर कम से कम हमने दीदी के स्वागत सौगात माने उपहार दो। एमएलए के रूप में मैं खुद खड़ा हूँ। माननीय राज्य के मुख्यमंत्री सुश्री ममता बनर्जी और अभिषेक बनर्जी के आशीर्वाद से। ये आशीर्वाद तभी पूरा हुई जब रौरे मन के, तोहने मन के वोट मके मिली और मैं विधानसभा जा सकूं। विधानसभा जाबो होले जहाँ कालचिनी अंचल हो या हमारे जो 12 अंचल है, 12 अंचल में जहाँ जहाँ जो भी प्रॉब्लम है, जे मुझे भी फंड मिली, वो मोर लगन फंड ना लाए, वो रौरे मन के विकास कर लगन फंड के एक एक फंड के हिसाब से वो ना कि मैं बीजेपी के एमएलए के तरह 75 लाख रुपए पाबो और 5 साल में 3 करोड़ 75 लाख पाएगा, चुपचाप मीडिया बोई नहीं। प्रत्येक के फंड के हिसाब दो और आवे वाला दिन में हमने मिल के काम करो। इतने कहते हुए मैं अपन वक्तव्य करता हूँ। माँ माटी मानुष जिंदाबाद, ममता दीदी जिंदाबाद, अभिषेक बनर्जी जिंदाबाद। सबके बहुत बहुत धन्यवाद।